शुद्धजलाय विद्महे माशस्ताय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात्। पवित्रोऽवा सर्वासाङ्गोकाय सुरेन्द्रकाक्षं सौभाग्यवतीमहागौरीदेवतां आराधनपूजनाख्यं कर्म करिष्ये। येषां ब्रह्मणां ब्रह्मणसदानशुमन्दोदरि सिद्धारम्भ शिवानं शक्तिकं पत्नीपुत्रपरिवारसमेतम् आवाहयामि स्थापयामि। पतिपुत्र परिवार समेतां महागौरीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमस्करोमि। नमो सर्वेभ्यो एकेन पृथिवीमनो ये अन्तरिक्षे दिव्येभ्यः सर्वेभ्यो नमः। रक्षासूत्रसदेवादेभ्यो वाजिनीमते धीनामभित्रियवधू ज्ञानसरस्वतीदेव्यै नमः। कङ्कणदिशादेवतां ज्ञानसरस्वतीदेवीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। सर्वस्वरूपे सर्वे चे सर्वशक्तिसमन्विते देव्यश्रायिणो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते। विजयदुर्गायै नमः। विजयदुर्गाम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि। अतुलितबलदानं हेमशैलापदेहं धवजवलकुशानं ज्ञानिनामकरकण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशा आञ्जनेयस्वामिने नमः। आञ्जनेयस्वामीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमस्करोमि। सुदर्शनाय नेत्रे ज्वालापरीताय सर्वदीक्षोपमहाज्वालाय धीमहि तन्नश्चक्रप्रचोदयात्। सुदर्शनमहाचक्रस्वामिनम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमस्करोमि। सुमूर्तं सर्वजनाय सुखो भवा सुखसुन्नो भवा स्थिरासनं कुरु ध्यायामि ध्यानम्। अंदर नमस्कार शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनार्थे। गणाम्बिकदेवताभ्यो नमो नमः। हस्तेश्वर्यं समर्पयामि। गणाम्बिकदेवताभ्यो नमो नमः। मुखेशुद्धाचमनीयं समर्पयामि। गणाम्बिकदेवताभ्यो नमो नमः। औपचारिक स्नानं समर्पयामि। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं विनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। गणाम्बिकदेवताभ्यो नमो नमः। तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्पूरे दुष्टाः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये। शिवलक्ष्मी नमः। गणाम्बिकदेवताभ्यो नमो नमः। स्नानं समर्पयामि। स्नानान्ते शुद्धोदकस्नानं शुद्धाचमनीयं समर्पयामि। वस्त्रान्तरेण उपवीतान्तरेण अक्षतान् समर्पयामि। वस्त्रोपवीतधारणान्तरे ईश्वरीं सर्वभूतानां दामिनोपपये श्रियम् आयते परायणे दुर्वाहारोपदुष्मणीः अदा सुन्दरीकानि समुद्रस्य गृहा इमे अलङ्करणार्थे आवरणार्थे हरिद्रिका कुङ्कुमसकलसौभाग्यमङ्गलद्रव्याणि समर्पयामि। अलङ्करणार्थे आवरणार्थे अक्षतान् समर्पयामि। ॐ कपिलाय नमः। ॐ गजकर्णकाय नमः। ॐ लम्बोदराय नमः। ॐ विकटाय नमः। ॐ विघ्नराजाय नमः। ॐ गणाधिपतये नमः। वरसिद्धिविनायकाय नमः। सिद्धिपुत्री समेत श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः। भवस्देवस्य पत्नी नमः। महासरस्वती महागुणात्मस्वरूपे प्राप्तिका गौरीदेव्यै नमो नमः। नानाविधपुष्पैः सम्पूजयामि। गणपति चूपेंडी प्राणाय स्वाहा बाणाय स्वाहा ध्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा पूर्णब्रह्मणे नमो नमः। मध्ये मध्ये पाणियं दक्षिणार्थे अक्षरान् समर्पयामि। ताम्बूलचर्मणानन्तरं सर्वाङ्गे शृङ्गारमुखे दूराचि कण्ठे जन्मेमालकुटाभरणाचि। जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ति ओ श्री मंगलमूर्ति। दर्शनमात्रे मानः स्मरणे मात्रे मानः कामना पूर्ते। जय देव जय देव। कोमलपीताम्बरपरिमलवन्दना सरला सुप्ता वक्रतुण्डवदने नमः। दासमाजा पाठाय सदा सर्वश्रीकामावे निर्माणे रक्षावे सर्वजगवदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ति जय मंगलस्थल श्रीमंगलमूर्ति। दर्शनमात्रे मानः स्मरणमात्रे मानः कामना पूर्ते। जय देव जय देव रत्नकी ओ श्रीमंगलमूर्ति। दर्शनमात्रे मानः
पूजयामि पूजयामि ओम वासो ओष्टे प्रयानि यस्मान् स्वावेशो अनमीवो भव మూడు సార్లు पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तुनः पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु दीर्घानागालद्योगिरे श्रीविश्वदाय प्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु देनाय प्रमाणेन अक्षदञ्चारिष्टञ्चास्तु गन्धापानसो मङ्गलञ्चास्तु अक्षदापान्तु आयुष्यमस्तु पुष्पाणि पान्तु संश्रीयमस्तु ताम्बूलानि पान्तु ओम शांति शांति दीर्घमायु महाभवन्तु जीवसे दीर्घायु वायुस्ते स्वादाग्रणमन्यमानो मध्यमृत्युजो विचातवेदो लोकमन्यमनमस्यनं समुद्रिणं वीरमन्तं गोवन्तं प्रेणस्ते स्वस्ति सत्त्वाञ्चां पुष्टिरस्तु बुद्धिरस्तु अविघ्नमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु वसिष्ठमङ्गलमास्तु धर्मसमृद्धिरस्तु धर्मसमृद्धिरस्तु वेदसमृद्धिरस्तु शान्तिं सदां वेदां भगवान् नारायणं वेदां भगवान् प्रजन्यां वेदां भगवान् पितामहः सत्या वेदा आचरसन्तु यदा वृद्धिः समृद्धिः वर्षरतं सम्पूर्णमस्तु गोत्रम् श्रीवत्सगोत्रं गोत्राभिवृद्धिरस्तु नानागोत्रं गोत्राभिवृद्धिरस्तु नानावंशं वंशाभिवृद्धिरस्तु शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु शुभगुं शुभमस्तु पुनरपि महागणे महागौरी निधास्तान् प्रवेशयामि नित्यं पवित्रं चदोद्यामगं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयम् దగ్గర పెట్టుకోండి మీరు అందరికి వచ్చినట్టు చూసుకోండి మీ సంబంధించిన అందరికా ఎన్ని ఉన్నాయి ద్రవ్యాలు ఒకరు వాళ్ళు పోయండి మంచిగా పోయండి నిండుగా పోయండి ఉద్దరిని నాన్న ఉద్దరిని ఉద్దరిని नमस्ते చత్వారి పంచ రైట్ అంటే తేనె नमो भवाय चरित्राय नमस्वाय पुत्रये नमोनि रग्निमाय श्रीकंठाय नमः कवर्धने चुप्तकेशाय नमः सहस्राक्षाय सदधन्मने नमो कृष्णाय कृष्णाय नमो वेणुशुभने नमो अग्रियाय च प्रथमाय नमः अश्वेताय जनाय नमः शीघ्रियाय जनाय बलवाय नमो जगन्याय बुद्धियाय नमः सोम्याय पुत्सर्याय नमो याम्याय क्षेम्याय नमो उर्वर्याय कन्याय नमः श्लोक्याय च प्रधान्याय नमो वन्याय वर्मिणे च वरुदने नमो बिल्वे च कवचने नमः सुनाय सुरसेनाय च नमो दुर्गभ्याय च अहन्याय च नमो विष्णवे च प्रंसाय च नमो दुर्गाय च नमस्याय च विष्णवे नमो रुद्राय च भीमाय च नमो अग्नेवदाय च गुणेवदाय च नमो हन्त्रे च नीते नमो नमानिर्देभ्यो नमामि वक्केभ्यः रामेन्द्रस्पदे दरिद्रं नीतिलोका एतां पुरुषाणामेषां पशूनां नामेर्वानो तेषां किञ्चनां ಹಿಂದೂ ನಡಿಸ್ತಾರೆ
ज्योति ब्रह्म परमेश्वरी मंगलम अम्ब मंगलम जगदाम्ब मंगलम। मैडम मैडम ओम जय लक्ष्मी माता, ओम जय लक्ष्मी माता, उमा रमा ब्रह्माणी तुम्हारी शुभदाता, कर्म प्रभाव प्रकाशी भवनी कोई नरे गाता, पुर आनंद समाता पाप उतर जाता। ओम जय लक्ष्मी विनाशिने शुद्धाय श्रीवरदमूर्तये नमो नमस्कार। महागणाधिपतये इदं नमः। तस्मै अष्टावरी रूपदे प्रभूषि सहस्राक्षरा प्रमेभ्यो स्वाहा। ओम चक्रविद्युदाना पनतयत्र नीलाकलसा वाचमकला रत्नासरा आयुष्या प्रणो देवी सरस्वती माते निर्वाजने मदे धीनामन्त्रियो स्वाहा। सरस्वत्याय इदं नमः। सरस्वती स्वाहा। या देवी स्वेदेन त्रिमुदे वेदपारकै सामे वशिभाग्रे ब्रह्मरूपा सरस्वती स्वाहा। दीनामन्त्रियो स्वाहा। ओम प्रणो देवी सरस्वती वाजे वाजनी दीनामन्त्रियो स्वाहा। या देवी स्वेदेन त्रिमुदे वेदपारकै रूपा सरस्वती स्वाहा। ओम प्रणो देवी सरस्वती वाजे वाजनी दीनामन्त्रियो स्वाहा। या देवी स्वेदेन त्रिमुदे वेदपारकै वाजे वाजनी दीनामन्त्रियो स्वाहा। या देवी स्वेदेन त्रिमुदे वेदपारकै सामे वशिभाग्रे ब्रह्मरूपा सरस्वती स्वाहा। ओम प्रणो देवी सरस्वती वाजे वाजनी दीनामन्त्रियो स्वाहा। या देवी स्वेदेन त्रिमुदे वाजनी दीनामन्त्रियो स्वाहा। महादेव्यै च विद्महे भागवती च धीमहि तन्नो वाणी सरस्वती प्रचोदयात् स्वाहा। सरस्वती देव्याः इदं नमः। श्रीमाता ओम चचे स्वाहा। ओम मेधायै स्वाहा। ओम सरित्रे स्वाहा। ओम विजयाय स्वाहा। ओम जयाय स्वाहा। ओम देवसेनाय स्वाहा। ओम सुराय स्वाहा। ओम स्वाहाय स्वाहा। ओम मातृभ्यो स्वाहा। ओम लोकमातृभ्यो स्वाहा। ओम दुर्गे स्वाहा। ओम पुष्ये स्वाहा। स्वाहा। रुद्राय प्रजेत शरीर स्मायुर्भ्य से पूजे शतोग्रे स्वाहा। ओम आप्याय समेत देविष्टो सोमश्री भगवान सकले स्वाहा। ओम सुरे सोमो प्रविदंतरं वोच परिवार हेजने एभ्यः अस्माकं वसुदेव स्वाहा। सुप्रत्ये रजन्ते श्रोणे हरिद्योर्वासे ईशान्य आया वसुदावो राधे भोजनिराज स्वाहा। इंद्राणी असुरादि सुपति नमः स्वाहा। ओम निर्दये स्वाहा। ओम वरुणाय स्वाहा। ओम वायवे स्वाहा। ओम कुबेराय स्वाहा। दक्षं शीर्षो देव संवद्दा पद्भ्यां गोविन्दश्रोत्राद तदा लोकां कल्पयन् स्वाहा। वेदाहमेनं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं सुमारे सर्वाणि रूपाणि बृहस्पति प्रचोदयास्तानो मुञ्चन्तु वपुंहसः।
रक्षा मम अस्मिन् मध्ये सर्वे जना रक्षा अनेन बलिदानेन इन्द्रप्रेयन्ताम् सपरिवाराय सायुधाय सुशक्तिकाय स दीपान्नबलिं समर्पयामि भो अग्ने संरक्षा बलिं भुक्ष्म अननिमां रक्षा मम सह कुटुम्बं रक्षा अस्मिन् मानिकण्डा अभिप्रियन्तां जनाय समकुंसृता वायप्रिय सांगाय सपरिवाराय सायुधाय शक्तिकाय स दीपान्नबलिं समर्पयामि पूजार्थं गन्धाक्षतपुष्पादिकं समर्पयामि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 वारवाच्यं गृहीत्वा तिष्ठन् अरतिं पृथिव्या वै स्मान्मुताय जातमग्निं कविगुं अहर्निशं मया दासोहं दासीयं इति मा मत्वा क्षमस्व परमेश्वरी उपासना नहीं అందరికీ నమస్కారం. శ్రీ మాత్రే నమః. ఈరోజు వసంత పంచమి సందర్భంగా జిల్లా పరిషత్ ఉన్నత పాఠశాల మానిక్ బండార్ నందు సరస్వతి విగ్రహ స్థాపన జరిగింది. దీనికి సహకరించిన గ్రామ పెద్దలకు, గ్రామస్తులందరికీ ధన్యవాదాలు. అందరికీ విద్యాభివృద్ధి జరగాలని, లోక కళ్యాణం కొరకు ఇది నిర్వహించడం జరిగింది. ఓం శ్రీ మాత్రే నమః. నమస్తే. ఈరోజు జిల్లా పరిషత్ ఉన్నత పాఠశాలలో సరస్వతి మాత విగ్రహాన్ని ప్రతిష్ఠించడానికి ఉన్నత పాఠశాల ప్రధానోపాధ్యాయులకు మరియు ఉపాధ్యాయ బృందానికి మా గ్రామస్తుల తరపున ధన్యవాదాలు జరుపుతున్నాము. దీనికి సరస్వతి మాతతో పాటు మా పాఠశాలలో, అంటే మేము కూడా ఈ పాఠశాల పూర్వ విద్యార్థిగా చెప్తూ పాఠశాలలో మంచి నాణ్యమైన విద్యను అందించడానికి మేమందరం కృషి చేస్తామని, అలాగే ఈరోజు ఈ కార్యక్రమాన్ని విజయవంతం చేయడానికి సహకరించిన ప్రతి ఒక్కరికి మా గ్రామస్తుల తరపున, ఉపాధ్యాయుల తరపున ధన్యవాదాలు చెప్తున్నాను. థ్యాంక్ యూ. నమస్కారం. ఈరోజు వసంత పంచమి సందర్భంగా మానిక్ బండార్ ఉన్నత పాఠశాల లోపల సరస్వతి మాత విగ్రహం ప్రతిష్టాపన జరిగింది. ఇట్టి కార్యక్రమానికి ప్రధానోపాధ్యాయులు గారు మరియు అధ్యాపకులు, అలాగే గ్రామం యొక్క పెద్దలు, వీడీసీ నాయకులు అందరూ వచ్చారు.
అందరికీ పేరు పేరున కృతజ్ఞతలు. అలాగే ఈ యొక్క సరస్వతి మాత అనుగ్రహంతో మా యొక్క మానిక్ బండార్ గ్రామం స్కూల్ లోపల పిల్లలు మంచి చదువు చదువుకొని ఉన్నతమైన స్థానానికి వెళ్ళాలని చెప్పేసి వారికి అన్ని విధాల మన అధ్యాపకులు మంచిగా సహకరించాలని చెప్పేసి కోరుకుంటూ నమస్కారం.